नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। प्यारे भाइयो, हॅलो। आज भाटेगाव तांडा नगर निवासी माईती एक आत्मा चलेगो, जेन आज 12वो दन छ, सवार 13वो दन छ, नवो दन छ, दशक्रिया विधी छ। तो प्यारे भाइयो, कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। साधू संत ऋषीमुनी जगद्गुरु सेवाभाया, जगेरो चालक, जगेरो मालक, जगेरो पालक, याडी मर्यामा, तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, नोकरी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग, हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ हमार तांडेर यूट्यूब प्रख्यात सारी महाराष्ट्रभर 22 स्टेटेम गाजेवाळ हमार हरिभक्त पारायण रामरावजी महाराज हमारो काका और साथोसाथ हमारो नानक्या काका और साथोसाथ हमारो संतोष भैया इंदूर शेरो बलाणो आयो, तमार हमार भेटी गाठी कीदे। अन तमार हमार भेटी गाठी करे बदल सद्गुरु सेवाभाया चरणी नतमस्तक वेतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छूं। आजेरो कार्यक्रम तांडे पुरता छेनी, आजेरो कार्यक्रम महाराष्ट्रेम जावाळो छ। आजेरो कार्यक्रम महाराष्ट्रेर कोना कोनार माई प्रख्यात वेवाळो छ, असो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल इसापूर इंदुरे सीसीटीव्ही माई हाई कार्यक्रम अतिशय आनंदेती सुख सोहळा संपन्न विय। असे तराती जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छा, जगद्गुरु सेवाभाया तार समू एक आत्मा छ, वो आत्मान तू त्रिकालेर माई शांती दीस, तार पगे कन जागा दीस अन वो राठोड परिवार। तो प्यारे भाइयो, निसर्गेरो कोप छ, पावसाळेर दन छ, वातावरण खराब छ, तरी जगद्गुरु सेवाभाया। वा, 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 वा। Hello, hello. Doctor रामरावजी महाराज, अग्निर माई तप करेवाळ जेतालाल महाराज, बामणालाल महाराज, ईश्वरसिंग बापू, याडी मर्यामा, जसो जसो कार्यक्रमेर माई तार मदतेर गरज छ। हावनी। सेवाभायार मदतेर गरज छ। सेवाभायार इच्छा वेगी। हा। म्हणजे कार्यक्रम वेगो। अतिशय सुखेती वेगो। शाबास। असो जाहीर करा। हमार विज्ञानेर माई पंडित, समाज प्रबोधनेर माई पंडित, आखा जगेर माई ज्ञान फैलावाळ हमार हरिभक्त पारायण रामरावजी महाराज भाटेगावकर, इंदूर सुद्धा कार्यक्रम वेवाळो छ। हमार साथे महादेव गणेशजी महाराज, इंदूर सुद्धा कार्यक्रम वेवाळो छ। आणि जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छा, जगद्गुरु सेवाभाया, हाई जीव छ, वा। हाई आत्मा छ। हावनी, हावनी। ये प्रत्येके देहेर माई आत्मा नामेरो देव बेटो छ। जरूर रे। देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। शाबास। तम से देव छो। हावनी। भाटान पूजे तो भाटा बोल्याळो कोनी। हा। मनक्या कन मनक्या गो तो प्रेम मळेसवाई रेवाळो कोनी र। कोनी। वा, वा, वा। करण वो जगद्गुरु सेवाभायान विनंती करतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छूं। बापू हमारो कैलासवासी शंकर धर्मा राठोड भजन करी र। हमार रामराव काकारो पेलो जर भजन चलाय तो हमारो शंकर काका चलाय। असो उंदून देवाज्ञा वेगी। तम हम से कसे सारू आय? तम हम से कसे सारू आय? वा। एखादी केस जर मनक्याप वेगी, हा बरे। एखादी मनक्याप जर केस वेगी, शाबास। तो मनक्या डायरेक्ट जेजे कन जाईनी। हा। हाऊ मनक्या डायरेक्ट जेजे कन जाईनी, वो मनक्यान वकील लगाणू लागच, वकीले थ्रू जेजे कन जाणू लागच। हा बा। कारण ते वोन गवादार लागच। जो आज आपण शंकर काकार से गवादार बनन आय छा, वा। सेवेन आपण विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवाभाया हाई कार्यक्रम अतिशय सुख सोहळाती संपन्न करेस, अत्रीच अपेक्षा बाळगतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। ओ रे भाई सब संतन की जय। आज की आनंद की जय। कधी आणशील रे मन मोहना या रामराजामध्ये पुन्हा पुन्हा। कधी आणशील हो मन मोहना या रामराजामध्ये पुन्हा पुन्हा। आणशील रे मन मोहना। या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा, आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील हो मन मोहना या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. ए बोल बोल. कसा आणशील हो मन मोहना या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. अरे भाई रे. राम भुवनी प्रभु. बोल, बोल. मारी तो. अरे. हनुमंताची संगत घेतो. राम भुवनी प्रभु रावण मारी तो. बोला, बोला. हे हनुमंताची संगत घेतो. कसा तरशील हो मन मोहना या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. कवी ज्ञानेश्वर प्रभु तुम्हा वंदितो, सद्गुरु या निरुद्धाची साथ घेतो. कवी ज्ञानेश्वर प्रभु तुम्हा वंदितो, हे सद्गुरु या निरुद्धाची साथ घेतो. कसा तरशील हो मन मोहना या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. कसा आणशील हो मन मोहना या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. कसा आणशील हो मन मोहना या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. आणशील रे मन मोहना रे या राम राज्यामध्ये पुन्हा पुन्हा. हो, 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 बोलो सेवालाल महाराज की जय. वा, एक number sound system. वा। कायच नाम भ्या? जय सेवालाल मंडप डेकोरेशन। एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक वा, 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 वा। बहुत बढ़िया। हा। एकदम बढ़िया। हा, चराचरे वास करेवाळा आदिमाया शक्ती, सारी दुनियार बोजा वठावाळ तू छी, सत्येरो गाडा धकावाळ तू छी, पापेरो खंडन करेवाळ तू छी। शाबास। सत्येरो गाडा धकावाळ तू छी याडी। तू छी या। रागन राज गणपती, काम लागू दे सुती। हर हर महादेव पार्वती। चालू विषय पर गजानन उत्तम राठोड मुंबई, इंदूर समुती 100 रुपया देमाय, धन्यवाद। वनिता गजानन राठोड मुंबई, इंदूर समू सुद्धा 100 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। काका, वो 50 रुपया देन जो। हा। रामराव सिद्धू आडे, माजी सरपंच, हा। आडेर सासरवाडी छ मार। वा, मस्तच। मस्तच। काळे साहेब समुती 51 रुपयारो बहुमान यो, धन्यवाद। बेटी मन समुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। गणपती सुरुवात। हावा। गणेश सुरुवात। शाबास। कुणसे गणेश? देखने। किचड्यार गणपती। भाटार गणपती। आहा। कोनी। कोनी, कोनी रे। तमार माई जे गण छ। हा। तमार माई जतरा गण छ। वा, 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 वा। ओ गणेन मार कोटी कोटी नमन। शाबास। ओ गणेन। हा। मारो जय सेवालाल। जरूर रे। वो गण काई करच? देखने। एक गण। हा, हा। एक गण। वा। कलेक्टर बनाव। हा। एक गण। PSI बनाव। PSI बनाव। वा, वा, वा। एक गण शिक्षक बनाव। जरूर रे। एक गण पोलीस बनाव। हा बे। एक गण नायक बनाव। हा बे। एक गण तार ऊपर आव। हा। एक गण, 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 गण। हा। वो गणेन वंदन करू छू, हा। तम जतरा बेटे छो, तम मार याडी, भेने, बाप, बाप छे। हा। तमार गणेन म वंदन करू छू। शाबास। देवा तुझी गणेशु। शाबास रे। सकलार्थ मती प्रकाशु। वा, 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 वा। मने निवृत्ती दासू। अवधारी जोजी। अवधारी जोजी, अवधारी जो। गणेन किंमत मारे, गुणेन किंमत रे, गणेन किंमत मारे। शाळा शिकेरी करल हिम्मत रे, छोरा तो फुटगा भुवनीरा। शाळा शिकेरी करल हिम्मत रे, छोरा तो केन नमन? हा, गणेन। गणेन किंमत। वा। केन किंमत? गणेन किंमत। गणेन किंमत। हा वा। मारे गुणेन किंमत। शाबास रे। मार गणेन किंमत। हा, गुणेन किंमत। मार गुणेन किंमत। वा, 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 वा। जरा शाळा शिकेरी करल हिम्मत रे छोरा तू। घुटका पुडीन खोमत। घुटका पुडीन खोमत, घुटका पुडीन। खोमत। गणेन किंमत मारे, गुणेन किंमत रे, गणेन किंमत मारे। केरी करल हिम्मत रे, छोरा तू। शाळा शिकेरी करल हिम्मत रे, छोरा तू। एक गाडा रे गो। अरे भाई रे। मारो सेवा भाव। सात किती गाडे ना यादी माया। वा, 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 वा। आसो गेला धुंडला हो। अरे गुणेन किंमत रे, गुणेन किंमत, अरे गुणेन किंमत। करल केरी करल हिम्मत रे, छोरा तू। शाळा शिकेरी करल हिम्मत रे, छोरा तू। ऊ गण। हा। जगद्गुरु सेवा भाया। शाबास। जगेरो चालक, जगेरो मालक, जगेरो पालक। वा, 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 वा। सूत्रधारी, सूत्रधारी। वा। नाचे बाहुली भीतरी। शाबास। तरी त्या सूत्राची दोरी। कळू देत नसे। कळू देत नसे पार्था, कळू देत नसे। पार्था। आकाशे माईती पडो काई हो? हा। पाणी माईती होगो काई हो? कोनी र। याडी बापेर पेट जन्म लिदो पण गण। हा। पेले नंबरेरो गण। शाबास। दुसरो गण। देखने। दुसरो तो गण। अरे भाई। वा, वा। बापू रामाराव। याडी जगदंबा ओर कारत लावे। आसे बोलेला भोगोनी हो। अरे गुणेन किंमत रे, गुणेन किंमत रे, गुणेन किंमत रे। करल केरी करल हिम्मत रे, छोरा तू। शाळा शिकेरी करल हिम्मत रे, छोरा तू। दुसरे नंबरेरो। मातेरो गण। हा। रामराव बापू। वा। आबाले माहिती कोनी पडो। हा, हा। याडी बापेर पेट जलम लिदो। शाबास। पण गण। वो एक गण। जीवतापणेम पुतळा वेगे। वा, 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 वा। रामराव महाराजेन बलाय आंध्रा, तेलंगणा, कर्नाटकेर लोक। हा, हा। वतच पुतळा हुबार नाके जीवतापणेम। हा, वा। गण, गण। शाबास। तिसऱ्या नंबरेरो गण। देख ने। महात्मा ज्योतिबा। वा, वा। फुले वेगो। शिक्षण कायदो आमले मलायो तो। वा, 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 वा। आसो शिक्षण ती कोनी हो। अरे धुळेराची माता रे, धुळेराची माता रे, धुळेराची माता रे। कराल तयारी, कराल ही माता रे, थोडा तू। शाळा शिकेरी कराल ही माता रे, थोडा तू। आओ। लताबाई भानुसिंग राठोड, सरपंच, ये हमार भेने समिती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वाह। बेटे मन समिती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। हॅलो। तिसरे नंबरेरो गुण। हा वनी। हा महाराज। सुशील चव्हाण, रेवाळो मुंबईकर, इंदुर समिती 101 रुपया। लतिकाबाई चव्हाण, हमार डोकार दुसरे नंबरेर बेटी, एर सामुती 201 रुपया। और साथोसाथ भाई नाम गणेश चव्हाण, हमार डोकरारो दुसरे नंबरेरो जमाई, एर सामुती 201 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद, चालू विषय। तिसरे नंबरेरो गण। हा, वा, वा। तिसरे नंबरेरो गण काई को, म कुण को? तिसरे नंबरेर गुण केरो को? पहिलो नंबरेर सेवा भाया, दुसरे नंबरेर रामराव बापू, तिसरे नंबरेरो महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण काढो। हा। हा, हमारी बाई मनक्यान विनंती छ, जागा आंग कमी छ, लार जागा भरपूर छ, सेवेन हातात भरो, लार सरको। सेवेन लार सरको बाई, पब्लिकेन आंग बेसेन जागा छे जा। हा। धन्यवाद। महात्मा ज्योतिबा फुले। हा, वा, वा। शिक्षण कायदो जर न काढ, शिक्षणच न काढ। हा, बरं। तो काई मळ्याळ तो? हा। तिसरे नंबरेरो गुण। वा। डंगरी शाळा भराय लोक, डंगरी शाळा। हा। खेते माईती लोक आव। वा। पाटी लकणी लेन ताणी लोक डंगरी शाळा माई जावन लक लोक। हा, बुडे बुडे मनक्या। बुडे बुडे मनक्या। लकणो शिकायो। ई गणेर किंमत छ। हा वा। चौथो गण। देख ने। आंबेडकर। बोल, बोल। संविधान लागो। अरे भाई। संविधाने माई कायदो किदो पको। आसे कायदेन दे कोनी हो। माता तारे धुळेराची माता रे, धुळेराची माता तारे, धुळेराची माता रे। शाळा शिकेरी कराल ही माता रे, थोडा दूर। शाळा शिकेरी कराल ही माता रे, थोडा दूर। आहो। हा, सौभाग्यवती ज्योतिबाई बालाजी राठोड, हदगाव, ये हमार बाई नगर सेविका, एर सामुती 201 रुपया पारितोषिक छ। और साथोसाथ, हेलो, सौरव गोपीनाथ शशिकलाबाई सिद्धू आडे। हा। इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। हा, और साथोसाथ सौरव गोपीनाथ राठोड, डोकरारो पोतो, एर सामुती 1 रुपया पारितोषिक छ, धन्यवाद। ए पप्पू, एवढी वा। बापू, गप्पू, गप्पू। हा। चौथो नंबरेर गण। हा, देख ने। कुण को? ओहो। चौथे नंबरेर गण। वा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव। हाव नी। संविधान जर न लक, शाबास। कायदो कोनी लखायम आव। अन कायदो जर लखायम न आव, हा, हा। तो मनक्या अन मनक्या काटते ते काई मत छ तमारो। हा। मनक्या अन मनक्या काटेवाळ र। काटेवाळ र। हाव नी। कारण चौथे नंबरेरो गण। जरूर। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। वा, वा, वा। हा। पाचव्या नंबरेरो गण। देख ने। पाचवो नंबर। बोल, बोल। सतगुरु अनिरुद्ध। अरे पठे। भजन बोलेरो लगायो मन छंद। अरे, अरे, वा। आसो चांद सिका धनी हो। अरे, धुळेराची माता रे, धुळेराची माता रे, धुळेराची माता। हा। गणपती ये छ। हा, ये पाच। ये गण। हा। ये गण। वा, वा, वा। अभी बापू शंकर काका। हाव नी। कतरान काळेन सामना दिनो ये। वा। कतरान संकटेन मुंडो दिनो ये। शाबास। महाराज, संतोष देवीसिंग जाधव, रेवाळ हदगाव करे, इंदूर सामुती 51 रुपया पारितोषिक आयो छ। ओर सातोसात 101 रुपया पारितोषिक आयो छ। ओर सातोसात गंधर्व भाग्यवती हमार लाडकूबाई वसराम राठोड, या हमार डोकरार आकड सासू, एर सामुती 101 रुपया पारितोषिक आयो छ। ओर सातोसात हमारो रतन धर्माजी राठोड, हमारे डोकरारो मोटो भाई, ए भाईना चिरकाल शांती मळे सारू 101 रुपया पारितोषिक आयो छ। ओर सातोसात, ओर सातोसात डॉक्टर आशाबाई राजेश चव्हाण, नांदेड, 200 रुपया। आणि मोठी बेटी आणि डॉक्टर अनिल चव्हाण, गंगाखेड, दुसरी बेटी, एर सामू 200 रुपया। धन्यवाद। चालू करेम सुरुवात। धन्यवाद, धन्यवाद। बेटी पण समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मनक्या आंग निकळछ। हाव। मनक्या आंग निकळछ। हा। पण एखादी टेन्शन वात जर व्हिय तो टेन्शनेर वातेन येत। संदीप छगन राठोड, तोंडापूर करे, इंदूर सामुती 101 रुपया पारितोषिक आयो छ। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। जना वा। हरेक संकटेन मनक्यान मुंडो देणू लागत छ। हा बे। आओ? वा। वो याडी बाप अतरा संकटेन मुंडो दिने छ। जरूर। तो तमन हम येते ताणी आयचा, येते ताणी। आयचा। एकेमेके माई रे दो गोळी रे नायका किमलाए आंगेरी चली। एकेमेके माई रे दो गोळी रे नायका किमलाए आंगेरी। वाय। एकेमेके माई रे दो गोळी रे नायका। एकेमेके माई रे दो गोळी रे नायका। एकेमेकेम रे दो गोळी रे नायका, किमजाय आंगेरी पिढी, किमजाय आंगेरी पिढी। आंगेर पिढीन जर वळण लगाय रे तो आंगडी आपण आछे रेणू लागत, आछे रेणू लागत। ए भजने पर खुशवंताई रामराव बळीराम जाधव 50 रुपया, सारिका रामराव जाधव 50 रुपया, सुभाष बळीराम जाधव 50 रुपया, अनिता सुभाष जाधव, ए से रेवा परोटी तांडा, इंदूर सामुती 50 रुपया छ। वसोज रमेश गंगाराम चव्हाण आणि अनिल सुदाम जाधव हदगाव करे, इंदूर सामुती सुद्धा 50-50 रुपया पारितोषिक छ। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी म्हणून समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। जेती काहीच कोनी, भक्ती कत छ? हा। भक्ती कत छ? वा। ज्ञान कत छ? हाव नी। समाधान कत छ? वा। अतरीज वात आपण आजेर कार्यक्रम माहिती लेच। हा, कळत जाव। हा। जत्रा में गया तो फतरा, तीरथ गया तो पानी, जहाँ देखे वो सब आबादानी छ। हाव, हाव। येत छी ज्ञान गंगा। हाव नी। येत ज्ञानेरो सागर छी। शाबास। येत छी भक्तीर गंगा। वा, वा, वा। एकेमेकेम रे दो गोडी रे नायका। किमजाय आंगेर पिढी। किमजाय आंगेरी पिढी, किमजाय आंगेरी पिढी। एकेमेकेम रे दो गोडी रे नायका। आंगेरी पिढी। एकेमेकेम रे दो गोडी रे नायका। आंगेरी पिढी। अरे तमाकू का पानी देख फेफड़ों में जाता। बोल, बोल, बोल। वो तमाकू का पानी देख फेफड़ों में जाता। वही पानी से कलीजा सड़ जाता। बोल, बोल, बोल। डॉक्टर के पास ले गए तो डॉक्टर बोलता, इसका ऑपरेशन नहीं होता करके वापिस लगा देता। केनी केनी जेरीचा गोदडी रे राजा। गोदडी रे राजा। वो तमाकू का पानी देख फेफड़ों में जाता। तमाकू का पानी देख फेफड़ों में जाता, वही पानी से कलीजा सड़ जाता। शाबास, शाबास। डॉक्टर के पास ले गए, डॉक्टर बोलता, इसका ऑपरेशन नहीं होता करके वापिस लगा देता। अरे भाई वाह। घर मातो फोड़न रोवा याडी रे राजा। एकेमेके माते जा गोरी रे राजा। तमाकू खाओ। हाँ। तमाकू खाओ। खाओ। खाओ तो खाओ। हाव नी। माटी मनक्या खाव तो भलाई खाव। पण बाई मनक्यान तमाकू कशेन चाव? बाई मनक्यान कशेन चाव? हाव नी। हमारा बोडी नवीन वळण लाय। हा, नवीन नवीन बोडी लाय। ससरेन तमाकूर आदत र। वा, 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 वा। ससरो झगला काढो खुटीन अडकायो। हा, हा। बोडी भिडी भाडीच। वा। वर बगल खिसेम हात घाली घुलीच। शाबास। वर बगल खिसेम हात घाली घुलीच। हाव नी। ससऱ्यार बगल खिसेम तोटा छेज नी। हा। चुन्या डबी ससरे कनन तमाकूर तोटा बोडी कन। वा। ससरो वत हुबारो। हाव नी। बोडी लिदी तमाकू। हा। हॅलो। मसलती मसलती जारी। शाबास। बोल भ्या। हा, अनिकेत आवटे आणि शीतल आवटे यांच्याकडून 201 रुपये पारितोषिक आहे. तसेच आमच्या गावचे लाडके जावई संजयजी भात्रे, दैनिक पत्रकार, यांच्याकडून 101 रुपये पारितोषिक. तसेच रामराव पेमा राठोड, हमारो भजन्या, एर सामुती 101 रुपया पारितोषिक छ. और साथोसाथ हमारो भावी तंटामुक्ती अध्यक्ष अजय सुभाष राठोड, एर सामुती सुद्धा 101 रुपया पारितोषिक छ. और साथोसाथ चालू दो बारा, चालू दो। हा, चालू विषय सुरुवात करन। काई रे? एकेम एकेम रे दो गोळी रे नायका। किम जाय आंगेर पिढी। प्रेम प्रेम तो सब कोई कहे, प्रेम जाने ना कोई। शाबास। जो आदमी प्रेम को जाना वही सबसे ऊंचा होय, सबसे ऊंचा। होय। हा, एकेम एकेम रे दो गोळी रे नायका। किम जाय आंगेरी किम जाय आंगेरी पिढी, किम जाय आंगेरी पिढी। छोड़ दे सितारे अब रख जानकारी। वा वा। अरे छोड़ दे सितारे अब रख जानकारी। ए बोल, बोल, बोल। अनमोल काया कचरे की नहीं तेरी। वाह, वाह, वाह। अरे क्यों खाता सितार, हो जाएगी बीमारी। ए बोल, बोल, बोल। मा तो फोराना रोवा तयारी। छोड़ दे सितारे अब रख जानकारी। वाह, वाह, वाह। अरे छोड़ दे सितारे अब रख जानकारी। ए बोल, बोल, बोल। अनमोल काया कचरे की नहीं तेरी। हाँ, हाँ, हाँ। अरे कहूँ खाता सितार, हो जाएगी बीमारी। ए, अरे भाई वाह। मा तो फोराना रोवा तयारी रे राजा। देख, देख, जैसा बोली रे राजा। पिले पिलेन, खाले पिलेन, खाले पिलेन, से कुड़ी सुका नाके, जान जवानेम डोकड़ी डोकरा वेगे, वेजार बाद हमार हात पग लुळे वे जावत रे, लुळे वे। हा। कती काई छेनी। हा। मळो छ जीवन सुंदर प्रकारे ती जगामा। शाबास। एकेमेके ती प्रेमे ती बोला। वा। एकेमेके सोबत मिठो दाकरा। हा बा। अन आल्हादी निकळन चले जावा। वा। जेणे करून से लोक आपणेन हर्द कर। शाबास। आत्री जाबेताणी बेसनताणी तम प्रतिसाद किदे। आणि प्रतिसाद करे बदल तमार सेवा भाया चरणी कोटी कोटी प्रणाम। आताच मारे पुरता कार्यक्रम पूर्ण विराम करू छु। हमार कैलासवासी शंकर धर्मा राठोड इंदुरा चरणे पर दी शब्देर श्रद्धांजली अर्पण करतानी येतच मारो कार्यक्रम पूर्ण वेगो असो आजी बोलेच वाळो छु, असो जाहीर करू छु। सत दया वा। धर्म लीना दाये गाळे ती। सेवा भायाने। सत दया। शाबास। धर्म लीना दाये गाळे ती। सतगुरुना चरेल जाओ। देवेन कतरी की वेळा बोल। अरे देवा। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।